आज आपां कसूमल पर पाछी एक कहाणी पढ़ां। किताब रो नाम है गिर ऊंचा ऊंचा गढ़ा, लक्ष्मी कुमारी जी चुंडावत री किताब है। इरी एक कहाणी, एक कहाणी रो नाम है समदर पूछे सफरा। सफरा मतलब उज्जैन रे कने एक नदी है, छिपरा नदी। जका टाबर तैयारियां करे, पढ़े, बे जाणे कि छिपरा नदी कन दुर्गादास राठौड़ री छतरी बण्योड़ी है, जठे बे आपरा जीवन रा लास्ट समय बितायो हो। पर छिपरा नदी कने एक राजस्थान को बहुत प्रसिद्ध युद्ध होयोड़ो है मराठा सागे। 1769 री बात है। मेवाड़ रा महाराणा अरी सिंह जी मराठा हूं लड़्या हा बठे। बी युद्ध में मेवाड़ की तरफ हूं जका लोग गएड़ा हा, बां पर आ किताब है, जका में शाहपुरा का एक राजा उमेद सिंह जी हा। बी युद्ध में ही जालम सिंह झाला जका आगे चाल के कोटा का बहुत मोटा दीवान बण्या हा, बे पकड़ीज गया मराठा हूं। और बाद में बान मराठा छोड़्या हा, मराठा में एक बांका कोई दोस्त बण गया और बे बान छुड़वावे है बठाऊं। ई खातर बाद में मराठा सागे भी जालम सिंह झाला का संबंध बहुत अच्छा रहा। और यां कहीजे कि जालम सिंह झाला बे हा जका मराठा पिंडारी, अमीर खान पिंडारी ने तो के बे धर्म भाई बणा राख्यो और शेरगढ़ रे किले रे अंदर ही राख्यो हो। अंग्रेजां सब ही कोई आदमी री चोखी बणती राजस्थान में तो बे जालिम सिंह झाला हा। बी छिपरा नदी रे युद्ध री बात करां आज। समदर पूछे सफरा, ओ नाम है ईरो। कहाणी शुरू करूं मैं। शाहपुरा रा राजा उमेद सिंह जी घणी लड़ाई में लड़्या, घणा दानी, काव्य रा मर्मज्ञ, बहादुर और राजनीति रा जाणकार। बिड़द सिणगार रा रचणिया कवि राजा करणीदान जी आपरी जवानी में दाळीदर स्यूं दुखी होयड़ा सबस्यूं पहला उमेद सिंह जी रे अठे जार आपरी कविता सुणाई। जोधपुर में महाराज होया अभय सिंह जी, बांरे दरबार में करणीदान जी हा, जका सूरज प्रकाश नाम री किताब लिखी, जके ने आपां बिड़द सिणगार भी कह्या करां हां। बे बी किताब में तो हालांकि अहमदाबाद री लड़ाई रो वर्णन कर्यो है, जके में जोधपुर रा महाराजा अभय सिंह जी अहमदाबाद रे सरबुलंद खान ने हरा के आवे है। पण बे करणीदान जी एक बार कोई दुख रा दिन आया, गरीबी रा दिन आया, बां दिनां में उमेद सिंह जी कन रह्या हा। जका शाहपुरा का राजा, शाहपुरो जको आपणो भीलवाड़ा में, जठे रो पूरो बारठ परिवार होयोड़ो आपणे, केसरी सिंह जी, जोरावर सिंह जी, जोरावर सिंह जी और प्रताप सिंह जी बारठ। उणां रा सजोरा गीतां ने सुण ओ काव्य पारखी राजा जाण गयो कि इण लड़का में नामी कवि बणना री प्रतिभा है। बा मनोवैज्ञानिक ढंग सूं काम लियो, अभाव आदमी ने ऊंचो बढ़ण में मदद देवे। आदमी रे जीवन में जो अभाव होवे, आगे बढ़ण में मदद मिले। करणीदान जी ने मामूली पसाव देर दूसरा राज दरबारां में जार इज्जत कमावण रा उत्साहित कर भेजिया। शाहपुरा छोटी रियासत थी, मोटो इनाम देर बठी राख लेता तो कवि री प्रतिभा कियां बढ़ती। घणो इनाम कोनी दियो, पर प्रोत्साहित करियो कि तू चोखो गावे, चोखा बोलो, दूसरा राज दरबारां में जाओ, मोटा राज दरबारां में जाओ। उणां रे अणजाणिया घणे घरे अतरी सामग्री भेज दीधी कि घर आळां ने फोड़ा नी पड़े। और बांग घरे चुपचाप इतो सामान भेज दियो, बांग बिना जाणे कि घर का ने फोड़ा ना पड़े। करणीदान जी रा गीत एक दिन सांचे ही सगळे रजवाड़ा में चावा हो गया। आंरी कई बातां कही जावे, बड़ा आदमियां री बातां अनोखी होया करे। जिण मिनख रो व्यक्तित्व इतरो जोरदार होवे, उणरी कमजोरी और खामियां बितरी होया करे। जको आदमी कई बार महान बणे ने, बीं में कई कमियां भी होया करे। उमेद सिंह जी घणा क्रोधी हा, कवे के रीस में आर कुळ रा कतरा ही मिनखां ने मारिया, आपरे परिवार के लोगां ने मार दिया, बेटे ने मारियो, रीस में आर पोते ने मारबा ने तलवार काढ़ी, लोगां बांरो हाथ पकड़ लियो। उण बेला एक कवि दोहो कह्यो, राजस्थान में चारण कवियां ने हमेशा बोलण री छूट, अभिव्यक्ति री आजादी कांई कवा आ ही कि कोई चारण कवि राजा ने कांई फटकार लगा सकतो और बीने कोई दंड कोनी मिलतो। बड़ी फटकार देता भी चारण कवि कह्यो कि गिण चुण मोटोड़ा तंथे खाधा कुळ रा अंधक, चलक चितोड़ा अब तो छोड़ उमेद सिंह। मोटा मोटा ने थू बीण न खा गयो, गिण गिण के, टाल टाल के खा गयो मोटा मोटा लोगां ने तू। अबे छोटा छोटा टाबरिया आं ने तो छोड़ दे। उमेद सिंह जी आपरा बगत रा नामी सरदार हा। बांरे ऊपर कयोड़ा वीर रस में नामी नामी गीत है। समदर पूछे सफरा ने, आज रतंबर कां। समुद्र में जो छिपरा नदी जाके मिले तो समुद्र पूछे, आज इतनी लाल होके क्यों आई? भारत तणे उम्मेद सिंह खाग चकोली खा। उम्मेद सिंह भारत युद्ध ने बोलता। उम्मेद सिंह भारत रो मतलब युद्ध, ई खातर बड़ो युद्ध तो महाभारत। भारत तणे उम्मेद सिंह, उम्मेद सिंह को युद्ध लड़्यो है खाग चकोलिया, और आपकी तलवार म्हारा मागे साफ करी छिपरा नदी के, जद मैं तो लाल होगी। घोड़ा पाखर घल रही न बड़ा न पायो भेद। घोड़ा पाखर घल रही है पर योद्धा ने अभी तक पतो कोनी। आज कसे गढ़ ऊपर आरंभ रच्यो उम्मेद। अभी तक योद्धा ने पतो कोनी चाल रह्यो कि उम्मेद सिंह आज कुण से गढ़ पर हमलो करण जासी जो घोड़ा तैयार कर रहा है। सफरा रा जुद्ध रा लोकप्रिय दूहा जणे जणे री जीभ पर खुद्योड़ा उम्मेद सिंह जी री प्रशस्ति है। आरी तारीफ में घणी कविता बण्योड़ी है। सफरा रा जुद्ध में रणसेज पर पड़्योड़ा मरती बेळा आ एक दूहो कह्यो, बो अठे दे री हूँ। मेवाड़ में महाराणा अड़सी जी री बगत बड़ो जबरो गृह कलह होयो। महाराणा हरि सिंह जी जकां ने आपणे राजस्थानी में अड़सी बोलते, बांके टाइम में गृह कलह चाल रियो है। देवगढ़ रावत जी राघोदास जी रा कहणा स्यूं माधोराव सिंधिया इण गृह कलह में आर शामिल हो गया। देवगढ़ मेवाड़ रो प्रथम श्रेणी को ठिकाणो। लक्ष्मी कुमारी चुंडावत खुद देवगढ़ का ही हा, देवगढ़ बाद में एमएलए बण्या हा। देवगढ़ रा बी टाइम हरि सिंह जी रे टाइम में जका सामंत हा, बांरो नाम हो राघोदास जी। बे राजा रे खिलाफ होया और माधोराव सिंधिया जको हो, बांने युद्ध के अंदर बुलाई लिया। माधोराव मेवाड़ पर चढ़ गयो। मेवाड़ रा मुसाहिबां मेवाड़ स्यूं बारे उज्जैन में जार माधोराव रो मुकाबलो करण रो सोच्यो। मराठा री सेना आ रही है, मेवाड़ वाला सोच्यो कि सामने जार लड़ां, उज्जैन में जार लड़ां। उम्मेद सिंह जी मेवाड़ी फौज रा मुसाहिब हा, मतलब बीरा मुखिया एकदम उम्मेद सिंह जी। सिंधिया कने 35,000 फौज ही। मेवाड़ आळा लड़ मरवा री सोच ली, हार के जीत। उम्मेद सिंह जी सलूम्बर राव जी पहाड़ सिंह जी ने कह्यो। पहाड़ सिंह जी, पहाड़ सिंह सलूम्बर रा राव जी है। पढ़णिया टाबर जाणे कि मेवाड़ में हरावल में हमेशा सलूम्बर आळा जावता, मतलब मेवाड़ री सेना रा सेनापति हमेशा सलूम्बर आळा होया करता। जद लाखा जी रा बेटा चुंडो जी आ सोगन खाई कि मैं राजा कोनी बणूं, और लाखा जी री हंसाबाई हूं जद शादी हुई मारवाड़ री राजकुमारी हूं, बांरो जको टाबर होसी वो राजा बणसी। जद वो कहीज्यो कि चुंडा जी रे वंशजां ने मेवाड़ रो सऊं मोटो ठिकाणो सलूम्बर देस्यां, जके सलूम्बर ने अबार तो जिलो बणाई दियो। और सलूम्बर रा जका भी सामंत होसी, चुंडा जी रा वंशज होसी, बे हमेशा मेवाड़ री सेना रा सेनापति होसी। और घणा मोटा मोटा युद्धां रे अंदर मेवाड़ री सेना रे अंदर रैवता सलूम्बर राव जी जका हा, बे आपरो जको भी प्रतिभा दिखावणी, आपको वीरता दिखावणी बे दिखाई ही। अबार ई छपरा रे युद्ध रे अंदर एक तो उम्मेद सिंह जी शाहपुरा रा जका मुसाहिब है, मतलब आगे हरावल के अंदर है, सलूम्बर आळा हरावल में रहता तो पहाड़ सिंह जी हरावल में। उम्मेद सिंह जी पहाड़ सिंह जी ने कहे, आज ई लड़ाई में जिंदगी मौत रो फैसलो करबा चाहूं। आप जवान हो, अबार ईज ब्याह होयो है, आप युद्ध में शामिल मत हो, सेना रो संचालन मैं करसूं। हमेशा सलूम्बर आळा करता, पहाड़ सिंह जी सलूम्बर आळा जकां की उम्र कम ही। उम्मेद सिंह जी बांने कह्यो, थे जवान हो, नयो नयो ब्याह होयो है, थे पाछा जाओ, म्हारे तो बुढ़ापो आय गयो, के तो आर न के पार री लड़ाई लड़नी है। पहाड़ सिंह जी बोल्या, म्हारी कम उम्र सामी मत देखो, मैं टाबर हूं, पर म्हारो सलूम्बर रो ठिकाणो और म्हारे चुंडावतां रो वंश टाबर कोनी है। बे घणा जूना है, मने वांरी इज्जत राखणी, गमावणी कोनी है। मैं टाबर हूं, म्हारे वंश रो नाम, मैं चुंडो जी रो वंशज हूं, मैं सलूम्बर ठिकाणा रो राव हूं, वो पुराणो है, बीरो नाम कोनी गमाणो चाहूं मैं। उम्मेद सिंह जी फेर समझाया, आप जवान हो, आपने और घणी लड़ायां को मौको मिलसी, मैं बूढ़ो हूं, मने वीर गति लेवणी है। कांई लोग हा, के आ सोच ना है कि अबकी बार तो वीर गति लेवणी है आपां। सलूम्बर पहाड़ सिंह जी दलील दी, जुद्ध रो काम मोट्यारां रो है, आप बूढ़ा हो तो मेवाड़ पधारो, आपरी अनुभवी सलाह हूं मेवाड़ रो ज्यादा फायदो होसी। बूढ़ा हो गया, जार सलाह द्यो ने राजा ने कोई, म्हाने लड़न द्यो युद्ध में, म्हे छोरां ने आ मराठा स्यूं रीठ लेवण द्यो, म्हां टाबरां ने लड़न द्यो आ मराठा हूं। उम्मेद सिंह जी हंसर कह्यो, जवाब तो आपरो सही है, पण ओ उज्जैन रो तीर्थ, छपरा नदी रो तट और देश री रक्षा करण रो मौको, अतरा अतरा सुजोग मन रा मने फेर कदी कोनी मिले। उज्जैन रो पवित्र तट, आ छपरा नदी, अठे मराठा हूं युद्ध लड़नो, देश खातर लड़नो, यूं मोटो संजोग कांई होसी। लड़ाई स्यूं नी ए टळ्या न बे टळ्या। दोनूं वीर सारी सेना केसरिया कपड़ा पेर, तुलसी री मांजरां पागड़ां में दबार, रुद्राक्ष लेर, भुजा रे गायत्री मंत्र बांध, घोड़ा मराठा माथा ऊर दीधा। खूब जमर लड़ाई हुई, मरबा ने मतवाळा वे ने कुण रोक सके? सारा एकदम अंतिम तुलसी जी लेर साथ में गया कि अब आर या पार है, मर जावां, पर आ लड़ाई तकड़ी लड़ां। मराठा रा पग छुड़ार दीधा, उज्जैन शहर ने लूटबा लाग्या। अतराक में 10,000 नागा सन्यासी री सेना जयपुर सूं आर मेवाड़ा पर हमलो बोल दियो। मराठा ने भगा दिया, पर इतने जयपुर वाला जका बे मराठा की साइड में, अठूं नागा साधु गया और बे मराठा की साइड में लड़ना शुरू हो गया। मेवाड़ी लड़्या, खूब लड़्या। उम्मेद सिंह जी शत्रु सेना ने सुआवता आप ही रणखेत में सो गया। और स्वतंत्र मेवाड़ रो आखिरी जुद्ध हो, और लास्ट लड़ाई है मेवाड़ की। बाद में अंग्रेजां हूं संध्या हो गई, पछे किसी लड़ाई आई। उम्मेद सिंह जी रा सरसैया पर सूत्या भीष्म पितामह ज्यूं रणखेत में पड़्या। जियां भीष्म पितामह को महाभारत के युद्ध में सोयो, बियां एक बूढ़ो उम्मेद सिंह शाहपुरा युद्ध रे अंदर सूत्या है। अचेत वे रया, कदी आंख खुले कदी मीचे। देवगढ़ रावत राघोदास जी मराठा रे साथ में। घर में देखो, गृह कलह कांई हुवे के मेवाड़ रो एक सामंत है जको मराठा के सागे राघोदास देवगढ़। बे देख्यो काका जी री अचेतन अवस्था में पलक झपक री है कि भाई भला ही आमने सामने लड़े पर काको तो लागतो, और बांकी आंख्यां कदी बंद होवे और कदी खुले। आखिरी बगत है, सै पिंडिया हो रिया, जावण वाला सही है, थोड़ो अमल दे दूं तो गाढ़ आवे। मरता आदमी ने थोड़ो अमल देवो तो थोड़ो यां सही लागसी। दूरा ऊभा ऊभा भाला री अणी माथे अमल री कांकरी चलाई। दूर हूं यां भाला की अणी पर रखे कांकरी चलाई। नजदीक जा कांई ठा डोकरो पड़तो पड़तो ही मारे। काका जी थोड़ी अमल ले ल्यो। नजदीक जावता शंका है, बूढ़ो घायल नार कठी बिफर जावे तो मार बैठे। घायल में चौगणी शक्ति आ जाया करे। राघवदास जी घरे कलह करणिया अर घरे कलह करणिया रा मुखिया दूर ऊभा ऊभा अमल री कांकरी उम्मेद सिंह जी रे मूंडा में दी। अमल पेट में गई, उम्मेद सिंह जी री आंख खुली, भतीज थोड़ो पाणी प्याओ। ओ देखो आप कांई चरित्र लोगां रो, युद्ध में आमने सामने लड़्या है, मरता टाइम ही जकी सामने भतीजो लड़तो, वो पाणी प्यावे है, अमल देवे है। राघवदास जी कटोरा में पाणी लेर संगता कने गया, पाणी दियो, थोड़ो अमल और द्यो। राघवदास जी अमल खावता झट डब्बी सूं काढ र मूंडा में कांकरी दी। चेतो आयो, कड़क आई, पड़्या जो बैठा हो गया। उम्मेद सिंह जी आपरी उम्र में कदी अमल नी खाई, पूरी जिंदगी वो आदमी अमल कोनी खाई। अब लास्ट में उण जमाना में सारा जणा अमल खावता, पण बे कदी अमल कोनी खाई। अमल रो नशो आवता ही पीड़ा कम हुई, थोड़ो दर्द कम होया करतो, ई खातर युद्ध में जावणू पहला अमल खाया करता, ताकि थोड़ो नशो कम हो, वो दर्द कम होवे घायल होया पछे, या लागे तो कम होवे। करार आ ने झट एक दूहो बोलियो अमल रा गुण माथे। मरतो आदमी जावतो अमल रे ऊपर एक दोहो बोलन गयो है। अमल कड़ो गुण मीठा, काली कंदल बेस, जो आता गुण जावता तो सेंतो वाली वेस। पहला गुण पतो होतो तो पहला ही देख लेता, पहला ही खा लेता। दूहो खत्म वेता वेता ढल पड़्या उम्मेद सिंह जी, राघवदास जी री खोळ्यां बां गोद के अंदर ही ढल गया। ओ हो जमाने रो वीरता रो चरित्र। दो शत्रु रणखेत में तलवारां सूं खेल्या अर काको भतीजो कहर दूसरे सूं बात करता रह्या, अमलां री मनवारां दिया। ओ हो बां बीरां रो चरित्र। रणखेत में पड़्या मृत्यु रो स्वागत कविता सूं करता। मौत री हिचकी गळा में अटकई अर बे दूहा रच शत्रु ने सुणावा। मौत ने खेल समझण री आ भावना भी वीरता रे चरित्र ने प्राणवान बणावे। मैं वीके सिंह जी एक मेजर जनरल रेड़ा है भारतीय सेना के अंदर, बांकी किताब पढ़तो जो बी किताब में कठी लिखियो, युद्धां ने लोग हार जीत हूं देखे, पर युद्धां में हार जीत कोनी, कुछ क्षण, कुछ लड़ायां ऐसी होवे जिका में वीरता रो एक अलग प्रदर्शन होवे, वां वीरां रो एक अलग प्रदर्शन होवे, बिने देखीजणो ज्यादा जरूरी है। मने लागे कि आपां जद इसी कहाणियां पढ़ां तो वो जको चरित्र, कांई कैरेक्टर होया करे आदमी रो, युद्ध रे मायने भी आदमी कियां खुद रे ऊपर नियंत्रण राख सके है, कियां दुश्मन हूं बात करणी है, दुश्मन रो व्यवहार कांई है, लड़ाई व्यवहार कांई है, एक दूसरे री खून रा प्यासा होयड़ा है। बे जे दुश्मन पड़्यो है तो बिने भी अमल देवणो है, बिने पाणी प्यावणो है, दुश्मन री भी कदर करता हा। आपां लोगां ने कई बातां बां पुराणी चीजां सीखण री आवश्यकता है। हमेशा टाइम बदलतो रवे, समय बदले, समय रे सागे सामाजिक वैल्यू भी बदले। कई पुराणी बातां आज अजीब लागे, बां बातां ने आपां मानां भी कोनी, मानणी भी नी चाहिजे। पर कई जकी पुराणी बातां चोखी रही, वे मने लागे जे आपां मानां, बांने समझां तो समझण री बात है। आज युद्ध कोनी होवे, आज राजनीति है, पर राजनीति में आमने सामने लड़ने वाला चरित्र इसा कोनी मिले कई बार, और चीजां बहुत ज्यादा मटमैली हो जावे, चीजां बहुत ज्यादा है जकी भी खराब हो जावे। जद इसी कहाणियां पाछो दिखावे कि हो सके युद्ध रे मैदान में, राजनीति रे मैदान में आपां आमी सामी लड़ां, पर पछे भी जको मानवता रो चरित्र है वो नी भूलणो चाहिजे। पर लड़ाई खत्म होया पछे आपस रे अंदर बिसा बिसा हो जाणा चाहिजे। आ कहाणी सीख देवे। आप जे कहाणी पढ़सो, इसी कहाणियां और पढ़ो आप, मैं चाहूं आप खुद किताबां लेके पढ़ो। लोग मने कई बार पूछे कि राजस्थानी खातर कांई करां, मैं तो कहूं आप तो आ कर लो कि हर महीने में घणी नहीं एक कहाणी पढ़नी शुरू कर दो, तो 12 महीना में 12 कहाणियां पढ़ लेस्यो। मैं तो चाहूं कि टाबरां ने इसी कहाणियां घर में सुणानी शुरू कर दो। 7 दिन में कोई एक छोटी मोटी कहाणी टाबरां ने सुणा दो, टाबरां रे चार कहाणियां याद होसी, यूं राजस्थानी आगे बढ़सी, आपणे इतिहास री संस्कृति री जकी बातां है वे जीवती रहसी। मैं घणी बार कह्या करूं, आज पाछी बात ने कहूं, जका घर के अंदर 60 प्लस रा बूढ़ा लोग बैठा है, शाम रा 7 9, 2 घंटा रो टाइम या कोई जको टाइम आपने मिले, वो टाइम काढ़ो और बां बूढ़ा लोगां कन बैठणो शुरू कर दो। टाबरां ने बां कन बिठाणा शुरू कर दो। न तो टाबर आपरा मोबाइल राखे, न बूढ़ा आपरा मोबाइल राखे। दोनों बिना मोबाइल रे बैठो, केवल पुराणे टाइम री बातां करो। आज रे टाइम में कांई चेंज होग्यो, बे बातां करो। आपां बां पुराणे लोगां री सीख जकी है, बे आगे चला सकस्यां। टाबर नई बातां सीख सकेगा। बां बूढ़ा लोगां ने चोखो लागसी के टाबर म्हारे कन बैठे है, टाबरां ने चोखो लागसी के आपां कोई नई बात सीखिया। और जकने आपां एक जनरेशन गैप कह्या करां, वो गैप खत्म होसी। आपां बां लोगां हूं बहुत सारी चीजां सीख सकस्यां। मने लागे बा लास्ट पीढ़ी है जकी ने पुराणी बातां पतो है, अगली पीढ़ी तो बे बातां पतो ही कोनी। आपां ने सहेज लेणी चाहिजे, हो सके तो बांकी बातां रिकॉर्ड कर लेणी चाहिजे। बे घणी चोखी बात बतासी, जिंदगी में आगे काम आवण वाली बातां बतासी। यदि आपां कर सकस्यां तो ओ राजस्थान खातर बहुत चोखो होसी।